तो सर, आप मन चैनल के बारे में कैसे आप मन सोचे, बतान एखर बारे में, काबर आप मन पहले जो सिंगर इतना मतलब लाख सब्सक्राइबर गेन कर चुके हैं, जीरो से लेकर इतना कन कहे जाए तो 3.25 लाख हो गए। 3.25 लाख सब्सक्राइबर हो, कैसे टाइप आप मन सोचे, एखर बारे में बतान। सबसे पहले तो आप मन बहुत अच्छा समय में आए हो। एक बहुत ही एक खुशखबरी बता दूं कि हमर चैनल में 3.25 लाख सब्सक्राइबर के साथ साथ हमर चैनल छत्तीसगढ़ी सिंगर में मोर पहला चैनल है, जेमे 106 मिलियन व्यूअरशिप हो गइस हे, टोटल व्यूअरशिप 106 मिलियन हो गइस हे। तो ये चैनल खोले के कोई ऐसे सोच नहीं रहिस, मैं सच बतात हूँ। जैसे आप मन अभी मोबाइल से काम करत हो, वैसे मैं ही मोबाइल से ही चलात रहे पहले। एक दिन अचानक का होइस कि एक ठी मराठी पिक्चर है, सैराट। तो सैराट के एक पिक्चर देखें तो मोला बहुत अच्छा लगिस। तो ओकर एक ठी गाना ला ना, मोर गाना है हाय मोर चांदनी, आप देख सकत हो, ओकर संग एडिट करके ना, और वो कॉपीराइट गाना रहिस, माने कॉपीराइट वीडियो रहिस। और ओला मैं ना, मोला जानकारी भी नहीं रहिस कि यूट्यूब में कॉपीराइट आथे, वो वीडियो ला मैं डाल दें। रात के सोए, अगला दिन देखत हों तो 50,000 व्यू। अरे वाह। मैं बोले, रातों रात कैसे वायरल हो गइस ये गाना? फिर दूसरा दिन देखा तो 1.25 लाख। अब वो गाना बढ़ना चालू हो गइस। तो मोला एक झन फोन करके बोलिस, "नितिन, एक बढ़िया तोर गाना वायरल होथे यार, अपन यूट्यूब चैनल में ध्यान दे भाई।" तहाँ ले मैं तब पता चलिस। तब मोला पता चलिस, अरे, यूट्यूब चैनल में ध्यान देना चाहिए। बाद में धीरे धीरे जब सब्सक्राइबर बढ़ गइन तो मैं सब जो कॉपीराइट वीडियो रहिस ओला हटा दे हैं, लेकिन चांदनी वाला वीडियो ला नहीं हटाए। चांदनी के ओरिजिनल वीडियो से ज्यादा ओकर जो सैराट के संग में एडिट करके डाले रहे ना वीडियो, वो वायरल हो गइस, 17-18 मिलियन व्यू आ गइस। तो एक झन मोला बोलिस, "नितिन, सब तो वीडियो ओरिजिनल डाल दे यार, ई वाला ला काबर नहीं हटात हस?" तो मैं बोला, "भाई, ई मोर पहला माने वायरल वीडियो हे ला, भले ये में स्ट्राइक भी आ जाही ना, तब तक मैं नहीं हटाऊँ ये वीडियो ला ना।" तो वीडियो चलत है अभी भी। और मतलब बाद में मोला सन 2018-19 से पता चलिस कि मोनेटाइजेशन नाम के भी कोई चीज होथे, मोला तो ये भी नहीं पता रहिस। यूट्यूब के जमाना। हाँ, यूट्यूब के जमाना में तो कोई बताइस कि अरे नितिन, एमे तो वीडियो डाला सकत नहीं है, एमे रेवेन्यू मिलही, तोला पैसा मिलही भाई। अरे वाह, तो बहुत मैं बोले, "अरे वाह, बोले, पैसा भी मिलही यार।" और बोले, "वीडियो कौन पैसा दिही यार?" मैं बोले, तो बोले, "अरे तोला नहीं जानत हस, अरे गूगल दिही भाई।" तो बोले, "गूगल मोला काबर पैसा दिही यार, गूगल, मैं का करे हूँ गूगल बर?" तो बोलिस, "अरे नहीं पागल, जो एडवर्टाइजमेंट चलथे ना, ओमे पैसा मिलथे।" तो धीरे धीरे सीखे ना हमन, जैसे आप सीखत हो। हाँ, सही बात है। और मैं कहना चाहत हूँ कि हमर जो सीजी लिव जो चैनल है, मतलब एकर बर मैं एकर चैनल ला सब्सक्राइब करो भाई, बहुत मेहनती लड़का है। जो कलाकार मन ला, आप मन, माने, मैं दिल से कहत हूँ और ये कोई बनावटी बात नहीं, सच में दिल से कहत हूँ कि भाई की इज्जत बहुत करत हूँ मैं। काबर कि अगर आप मन छत्तीसगढ़ी यूट्यूबर मन ला सपोर्ट नहीं करो तो कौन करही? और अगर छत्तीसगढ़ी यूट्यूबर, देखो, आपके छत्तीसगढ़ी कलाकार आप मन बर गाना गाए बर अरिजीत सिंह नहीं है, आप मन बर गाना गाए हमर नीलकमल महाराज, दिलीप षड़ंगी भैया, दुकालू भैया, नितिन दुबे, यही आपके अरिजीत सिंह, यही आपके सोनू निगम है। तो हाँ, तो अपन के मिट्टी के, अपन के बोली भाखा कलाकार मन ला मिलावत है कौन? सीजी लिव चैनल, है ना? तो सीजी लिव चैनल आप ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो और भाई ला सपोर्ट करो। तो वही कहत हूँ कि बस जैसे आप मेहनत करके यूट्यूब ला आगे बढ़ात हो, उसने हमू मन करे। सर, आप मन सफलता मिल गई। अवार्ड भी मिले यूट्यूब के बारे में, आप मन पता रहिस का अवार्ड के बारे में मिलथे इतना ऐसे से कहिके? अब मैं बतात हूँ आप ला, माने बहुत अच्छा प्रश्न करे हो। मोला नहीं पता रहिस कि 1 लाख सब्सक्राइबर में सिल्वर बटन मिलथे, जो कि वो फोटो टंगाइस हे सिल्वर बटन के, है ना? तो वो मैं बोले कि मोर 1.25 लाख, 1.5 लाख जब सब्सक्राइबर हो गइस, तो मोर अवार्ड आके पड़े रहिस और मोला मेल आ गइस। माने यूट्यूब के मेल आ गइस कि इंग्लिश में आइस कि "You got silver play button award and send your confirmation" का सब एड्रेस वड्रेस मोला मांगिस। और मैसेज आके पड़िस हे, मैं देखतेच नहीं हूँ, देखतेच नहीं हूँ। एक दिन हरीश भैया मोर बड़े भाई है, हरीश गुप्ता भैया, वही ह मोला यूट्यूब में एक्सपर्ट बनाइस हे। वो बोलिस, "अरे पगले, तो तोला अवार्ड मिल गइस हे, एड्रेस काबर नहीं भेजत हस?" तो फिर मैं एड्रेस भेजे, वो अवार्ड आइस और बहुत अच्छा लगिस कि छत्तीसगढ़ सिंगर में पहला, मतलब, निजी चैनल में मोला सिल्वर बटन मिलिस मोला। तो ये सब आप मन के दुआ है, बस जनता जनार्दन के दुआ है। बहुत बढ़िया सर, आप मन के यूट्यूब चैनल ना, मतलब, इतना जनता मन चाहत हे, आप मन ला अवार्ड भी मिलिस। मतलब, यूट्यूब के बारे में आप मन ला कुछ पता नहीं, देख देख के धीरे धीरे आसपास के लोगन के बारे में पता चल। पब्लिक ला लगथे कि नितिन दुबे के यूट्यूब चैनल से, मतलब, एक्सपर्ट होही, है ना, बहुत बढ़िया एला जानकारी होही, जबकि मैं कुछ नहीं जानत रहे, मैं बस सीखे हूँ। जैसे आप सीखत हो ना धीरे धीरे, वैसे महूँ धीरे धीरे सीखे हूँ। और जैसे हर व्यक्ति यूट्यूब चलाथे, वैसे ही महूँ धीरे धीरे आगे सर, आप मन जब इंस्टा वगैरह में लाइव आथव, हमन आप मन ला देखथन, बहुत देखथन, ओमा आप मन बोलथा कि यूट्यूब से हमला कुछ बेनिफिट नहीं मिलत हे, गाना नहीं चलत हे, ऐसे ऐसे बोलथा। सर, एखर बारे में बताओ ना, आप मन यूट्यूब से कितना कमा लेथा? अभी 3 लाख सब्सक्राइबर, तो कितना सैलरी मिल सकत हे यूट्यूब से? आप मन ज़्यादा जानहा, काबर छत्तीसगढ़ के सिंगर मन भी देखत हे, जो चैनल बनाना चाहत हे, मोला का संदेश देना चाहत हे? अभी ऑनलाइन हो गई दुनिया, जैसे आप मन जानथा। जी, जी। अभी जो मैं अपन चैनल में जो सीजी पोलिंग करवाए रहे हैं, तो ओमे मैं, वो पोलिंग में मैं पूछ डारे कि भाई, सॉरी यार, का बोलत हे, भूल गए हमें, का बोलत रहे यार मैं? वो कुछ पूछे रहे, कुछ पोलिंग में कुछ हाँ, हाँ, लिखे। हाँ, ठीक, ठीक। बहुत अच्छा प्रश्न करो आप। अभी मैं अपन यूट्यूब चैनल के कम्युनिटी टैब में मैं एक ठी पोलिंग करवा रहे हैं कि भाई मोर अतका हमन मेहनत से अतका बड़े बजट के वीडियो बनात हन, लेकिन व्यू जैसे आना चाहिए वैसे नहीं आवत है, तो का मैं छत्तीसगढ़ी गाना बनाना छोड़ के हिंदी गाना बनाऊँ? तो मोर जनता जनार्दन, हमर छत्तीसगढ़ी जनता अतका मया दुलार करथे, बहुत सपोर्ट आइस, बोलिस कि नहीं सर, हमन आपके वीडियो ला देखबो। कई झिन कहिन कि आप झूठ बोल रहे हो, आपके सब तो वीडियो वायरल है, 25 मिलियन, 20 मिलियन, 15 मिलियन, सब तो चलत है, आप सच नहीं बोलत हो। तो आज आप मन पूछे हो तो मैं आज अपना बता दूं, बहुत ही ये मतलब, माने प्राइवेट प्रश्न है, लेकिन एला कोई बताथे नहीं, लेकिन मैं बता दूं कि यूट्यूब से अर्निंग के बारे में मैं एक इशारा करूं, आप समझ जाना। हाँ, ग्रेस। हाँ, ग्रेस में बता देथों, आप अपन इशारा में समझो कि हमन एक ठी वीडियो में समझ जाओ, जैसे रायगढ़ वाला राजा बनाएन तो हमर खर्चा ओमे लगभग एक वीडियो में 80,000 रुपया आइस और वीडियो में लगभग 20,000 रुपया खर्चा आइस, है ना। तो दू ठी वीडियो करेन हमन, रायगढ़ वाला राजा के दो वीडियो है, एक ठी हेमंत वाला वर्जन है, एक ठी शशिकांत मानिकपुरी वाला वर्जन। तो दोनों वीडियो हमन प्रोड्यूस करेन, तो दोनों वीडियो में लगभग 1.75 लाख, 2 लाख रुपया खर्चा होइस टोटल। तो ये समझ जाओ कि वो पैसा निकल जाथे, पैसा निकल जाथे और थोड़ा बहुत अतका रेवेन्यू आ जाथे कि हमन अगला वीडियो बना लेथन। यही हमर यूट्यूब के कमाई है। ठीक है, लेकिन मैं एकर बर, मोर कहे का मतलब, वो जो मैं पोलिंग करवा रहे हैं, ओकर जो मुख्य बात रहिस, वो एक रहिस कि आप मन दूसरा राज्य के गाना मन ला देखो, गुरु रंधावा के गाना देखो, भोजपुरी गाना मन ला देखो, वो मन में 250 मिलियन, 400 मिलियन, 500 मिलियन व्यू आथे। काबर हमर छत्तीसगढ़ी गाना में 500 मिलियन व्यू नहीं आए? एकर बर कि हमर छत्तीसगढ़ के जो नवा टूरा मन हे, ओमन पंजाबी गाना ज्यादा सुनथे। सही बात है सर, एक नंबर बात। हाँ ना, बिल्कुल पंजाबी गाना ज्यादा सुनथे भाई। आप मन छत्तीसगढ़ी, हम एक ठी पूरा अतका दिन में जब से हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री बनिस हे, तब से लेके आज तक सिर्फ एक गाना 100 मिलियन क्लब में आइस हे। सही बात है सर। काबर हमर गाना 100 मिलियन क्लब में नहीं आथे? आज आदमी कहथे कि रायगढ़ वाला राजा हिट है, 25 मिलियन। मैं 25 मिलियन से भी संतुष्ट नहीं हूँ, मैं अपन बर नहीं कहत हूँ। सबके गाना चलना चाहिए, चाहे वो दिलीप राय के हो, चाहे नीलकमल महाराज के हो, चाहे किशन सेन के हो। भाई 20, 25, 30, 40 मिलियन से का होए? हमर छत्तीसगढ़ी गाना में कम से कम 400-500 मिलियन व्यू आना चाहिए। जैसे आप ला एक ठी बात बतात हों, गुरु रंधावा के एक ठी गाना है, तैनू सूट सूट करदा। सही बात सर। है ना, वो कतका चलिस हे? वो बिलियन में पहुंचे शायद। हाँ, तो हमर छत्तीसगढ़ी गाना, वो, आज आप एक ठी बात बताओ, गुरु रंधावा चाहे अउ जो क्षेत्रीय गायक है, ओमन के शूटिंग विदेश में होथे। हमर कोई छत्तीसगढ़ी गायक विदेश में जाके शूट कर पाथे? नहीं सर, वहां तक पहुंच भी नहीं है। नहीं, काबर नहीं है? काबर कि बजट नहीं है। बजट कैसे आही? जब जनता जनार्दन हमन ला मया दुलार दिही। अतका ज्यादा शेयर करो, कोई भी कलाकार के गाना निकले, कोई भी कलाकार रहे, गाना सबके चलना चाहिए। काबर कि सबके गाना चलही तभी हमर इंडस्ट्री आगे बढ़ही। हर गायक के गाना ला अतका ज्यादा शेयर करो, अतका ज्यादा शेयर करो कि वो गाना 200 मिलियन, 300 मिलियन जाए और हमर के छत्तीसगढ़ का कलाकार विदेश में जाके शूटिंग करे और जब वहाँ के पब्लिक पूछे कि भाई का गाना के शूटिंग होथे भाई, इंग्लिश में पूछे, तो हमर छत्तीसगढ़िया कलाकार बोले कि हमन छत्तीसगढ़ी गाना शूटिंग करे विदेश में आए। हाँ, हाँ, हाँ। जैसे पंजाबी विदेश पहुंच गइस, है ना, वैसे में सपना है मोर कि छत्तीसगढ़ी गाना के शूटिंग विदेश में होना चाहिए। एकरे बर थोड़ा सा नाराजगी व्यतीत करे रहे, लेकिन मोला संतुष्टि है, जतका भी मिलत है मैं संतुष्ट हूँ। सही बात सर, बहुत बढ़िया आप मन बात बोले हो, छत्तीसगढ़ की जनता मन भी आप मन के बात ला केयर करही।